तो कुछ यूं अचानक से यूट्यूब के मोर सफर स्टार्ट होइस हे। मैं तो अचानक से ही वीडियो बनाए के स्टार्ट करे हूँ। मोला तो पता भी नहीं रहिस कि मैं ऐसे आगे ब्लॉग बनाए के स्टार्ट करूँ। तो आप मन के प्यार इतना रहिस हे, सपोर्ट भी इतना करे हो, ओकर लिए thank you, thank you, thank you so much. And ये मोर लास्ट ब्लॉग ये साल के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मैं जात हूँ अभी रेडी होके अपन मामा के साथ मेडिकल। तो हमन ला कुछ सामान देना रहिस हे एक घर, तो हमन अभी इति आहन। तो देखो ये वाले फूल कितना अच्छा दिखत हे। तो पहुँच गए हमन उनका घर और देखो ये मामा लेके आत हे। एंड then finally हमन पहुँच गए मेडिकल और अभी मोर योगेश मामा घर जात हे। एंड 31st के उपलक्ष्य में आज ये अंकल देत हे गुलाब जामुन, तो मैं तो दो ठन गुलाब जामुन खात हूँ। फिर भैया के साथ में आज आ हूँ शाम को हनुमान जी के मंदिर। देखो सजावट भी कितना अच्छा है एंड भीड़ भी बहुत ज़्यादा है। हमन भी दर्शन करे बर जात हन।